सतगुरु सत पारखी, कहे गुरु घासीदास मुख खोल, मानुष तन के जात नहीं, कैसे बुद्धि जर गए तोर, कैसे बुद्धि जर गए तोर। हाड़ मांस चमड़ी के काया, नर नारी दो अंग, ऐसे ही मानुष के काया, काला गोरा रंग, काला गोरा रंग, काला गोरा रंग। ज्ञान भरे हे मानुष तन में, कर लेबे पहिचानी, हंस बराबर पीखे रखिहौ, मिले दूध और पानी, मिले दूध और पानी। सूरज निकला हुआ सबेरा, सूरज निकला हुआ सबेरा, अब तक तुम क्यों सोता है? काम क्रोध मद लोभ का बोझा तू सिर पर क्यों ढोता है? तू सिर पर क्यों ढोता है? तू सिर पर क्यों ढोता है? ये जवानों का है। लेडीज के लिए, उवत अंगना बटोरिए, उवत अंगना बटोरिए, बूड़त दिवना दे, जा घर सुघर लक्ष्मी, जहाँ रामचंद्र प्रभु देत, जहाँ रामचंद्र प्रभु देत, जहाँ रामचंद्र प्रभु देत। कैसन दिन आगे रे संगी, कर दिन सबो ला, खोजे काम मिलत नहीं है, मरना होगे हमला। मरना होगे हमला। ढेकी बहना सबो नंदागे, धन कुट्टी हर आगे गा। घर के बाई ठेलहा बइठे, ओहा छुट्टी पागे गा। घर के बाई ठेलहा बइठे, ओहा छुट्टी पागे गा। सोचे ल पड़गे मनखे ल संगी, कइसे चलही घर। खोजे काम मिलत नहीं है, मरना होगे हमला। खोजे काम मिलत नहीं है, मरना होगे हमला। गाँव गाँव में स्कूल खुल गे, बढ़ गे गा पढ़इया मन। गाँव गाँव में स्कूल खुल गे, बढ़ गे गा पढ़इया मन। घर के खेती परिया परत हे, खंगे गा कमइया मन। घर के खेती परिया परत हे, खंगे गा कमइया मन। बाबू मुंशी बन गे रे संगी हो, बाबू मुंशी बन गे रे संगी, पूछे नाही घर ला। काम मिलत नहीं है, मरना होगे हमला। खोजे काम मिलत नहीं है, मरना होगे हमला। कैसन दिन आगे रे संगी, ठेलहा कर दिन सबो ला। कैसन दिन आगे रे संगी, ठेलहा कर दिन सबो ला। खोजे काम मिलत नहीं है, मरना होगे हमला, मरना होगे हमला, मरना होगे हमला, मरना होगे हमला। मोर नाम है भिखारी राम बघेल और मोर गांव है आलबरस, ग्राम आलबरस, जिला दुर्ग, तहसील दुर्ग और थाना पुलगांव के रहने वाला हूँ। और ये अंडा से 10 किलोमीटर में मोर गांव है और ज़्यादा दूरिहा नहीं है। पक्की सरकार रोड वोड बना दे हे, बढ़िया है। और वहीं के रहने वाला हूँ और ये कला क्षेत्र में आप मन तक प्रसारण करे हूँ। और मोर पंथी पार्टी के नाम रहिस हे कृषक दल पंथी पार्टी, ग्राम व पोस्ट आलबरस, वही नाम से चलत रहिस हे। और मैं सहयोगी कलाकार हूँ मुख्य, और ये सब मोर गुरु से ज्ञान होइस, ओकर साथ गे हूँ तब, और ये सब कला क्षेत्र में धीरे धीरे जुड़त गेंव, जैसे सत्संग में पहुँचत गेंव, जब बेरोजगार रहेंव त हर प्रकार के में मोर भाग लेंव, रुचि रहाय, और मैं अपन सपना जीवन काल में चार मंजिल पार करे हंव, और चार मंजिल मोर सपना पूरा होहे, गरीबी दूर होहे। पहिली सोचेंव, मोर अतका झन लोग लइका हे, मोर कर खेती बाड़ी नइ हे, तो मोर खेती बाड़ी जैसे सर्विस मिलिस, 20 डिसमिल, 10 डिसमिल करके एक साथ तो नइ ले पाएंव, लेकिन ऐसे बना के मैं ओकर खाए पिए के व्यवस्था करेंव। ओकर बाद में मैं सबसे पहिली छोटे रहेंव, 7 साल के, मोर गांव महाभारत होवे, तो मैं सुनंव, सुने जाके कहानी बराबर रटेंव, तो मैं सोचेंव अपन दिल में कि भाई महूँ ह अइसने कला क्षेत्र में आ जतेंव और भगवान के भजन ला अइसने चार दाई माई ला सुना लेतेंव। ये वहू ह कम से कम 20-25 सर्विस के पहिली में प्रोग्राम महाभारत के देंव अलवा जलवा सुने वाले ला बिना गुरु के पुस्तक के आधार में, तो वहू सक्सेस होइस। मोर नाम ला अइसे दिस कि लइका मोर माँ के नी नांदत रहिस, लड़का नी रहिस हे, मोर बड़े भाई के वो जीवन में खतम हो गे। त एक झन बहन रहिस हे मोर पहिली, त वो कथे, अब गर्भवती रहिस हे, त एक भिखारी आइस मंगे बर, भिक्षुक हा, कथे कि दाई, तोर लइका हा अवतरही, तेकर नाम भिखारी राम रख देबे। त वइसने हे नानथे करके सियान मन भिखारी राम नाम धर दिस, ओकर सेती मोर नाम भिखारी राम बोलिस। त जब मैं ऑफिस, मोर नाम के आधार में मोला कलेक्टर द्वारा मिनी पैकेट बीज ये इनाम मिलिस। ग्राम सेवक कहिस कि ये कोन के नाम वाले ला कलेक्टर के सामने रखा जाए, तो भिखारी राम ला रखे जाए कहिके। तो सबसे प्रथम किसान मन ला के प्रोत्साहन के रूप में मोला मिनी पैकेट बीज वगैरह गांव में, अछोटी नाम के गांव में सब जो किसान आ रही चारों तरफ, त वो प्राप्त होइस। तो एकर सेती ये नाम में अच्छा फायदा भी होइस। और मोर साहब, जब नौकरी क्षेत्र में आयो, त मोर साहब कथे, "क्यों जी भिखारी राम, तुम्हारे नाम लेने से तकलीफ होता है क्या? तो गुस्सा आता होगा?" "सर, मेरे माँ बाप का दिया हुआ नाम है, मैं इसमें मुझे खुशी होता है, मुझे कोई दुख नहीं होता। ये तो अच्छी बात है, जो नाम माता पिता दिए हैं, वो हमारे लिए पहुँचा, उसको रोशन करते हैं।" तो ओकर कारण मोर नाम भिखारी राम अउ सरनेम ह बघेल हे, त बघेल पर लिखथव मैं हा। और ऐसे सब जिंदगी जिए हन। और वो अच्छा, दू मंजिल पार करेंव, जब अकाल पड़ गे, तब भिलाई कारखाना में सब गांव घर दुआर ला छोड़ के सन 74-75 के अकाल में हम भिलाई आ गेन। तो ऐसे सोचेन कि ये भगवान, सब अपन बीबी ला बने सुघर साइकिल में, मोटरसाइकिल में लेगथे, त हमर कर साइकिल भी नसीब नहीं रहा है। त हमर नौकरी बर हमर ससुर, फूफा ससुर मन बीएसपी में रहिस, नज़दीक में रहे जे दमांद, किराया तो कभी काम मिलही। दुनिया भर के आदमी ह भूखमरी में अकाल दुकाल परे के भिलाई में छा गे रहा है, खोजे काम मन इतनी रहा है, ठेकादारी काम रहा है, 3 रुपया, 2.5 रुपया रोजी रहा है, और 3 रुपया, 30 रुपया, 30 पैसा, 40 पैसा, 3 रुपया किलो चाउर के रहा है, और भूख पिरास में कभी, हाँ, त बढ़ गे रहा है पेट हा, 1 किलो के खाना लेके झन खा दे, तेकर सेती अब वो हम भिलाई में गेन, हैं? हाँ, दिक्कत होय, तो हम भिलाई गेन काम करे ल, त दुनिया ल देखन, त महू सोचेंव सपना ल मैं कि महू ल कोई छोटे मोटे नौकरी मिल जाती भगवान, ते भिलाई महारानी, त महू ह अइसने अपन बाई ला अच्छा कपड़ा पहना लेतेंव, कोस्टउहा, हाँ, सफेद साड़ी, कोस्टउहा लुगरा, हैं, और मारवाड़ी कोस्टा धन बिनल वाले ला पहनावा बिलासपुरिया साड़ी, त दुनिया हंसे, हैं, वो जमाना में। तो अच्छा साड़ी पहना लेतेंव कि सोचेंव, तो साड़ी भी पहने बर मिलिस। और भिलाई क्षेत्र में ऐसे किस्मत रहिस कि वही मोला काम मिलिस, नाप तौल में सिलेक्शन होइस, हैं, वो मौकत में 1 साल के दुख ला झेल के चल देंव। और अच्छा से मोला यही भिलाई में, जे भिलाई में अपॉइंटमेंट में मोर बनाए रहेन पंजीयन कार्ड, वही मोला नौकरी मिलिस, वही मोर ऑफिस रहिस हे। और बहुत सुंदर जिंदगी और अच्छा अच्छा मोला अधिकारी मिलिस। अपन भाई, अपन लड़का और भाई बच्चा बराबर मानिस और ओकर सेवा करे में हा कम से कम सात इंस्पेक्टर के साथ में 28 साल के नौकरी ला मैं हा जीवन पूर्ण करेंव। ओकर साथ साथ अच्छा से आगे बढ़त गेंव, तो जतके जमीन मिले, मने आवक से ज़्यादा खर्चा नहीं करव, तो मोर सहयोग दिस, मोर कका ससुर, मोर फूफा ससुर, ओकर माध्यम से पहिली मैं कहेंव, सोचेंव कि भाई चार झन मोर बेटी हे, चार झन दमांद आही, चार झन के लोग लइका आही, त मोर घर संख्या बड़ होही, त मोर कर खेती बाड़ी नइ रही, बाड़ी डेढ़ा लेके दूसर के यहाँ खावत पियत रहेंव, त मैं कथंव, अउ फिर डेढ़ गुना लेवे, एक खंडी लाते त डेढ़ घंटी ला ओला बाढ़ी देते। हाँ, ओकर कारण मैं हा झेलत झेलत जमीन ला बढ़ाएंव, उहू सपना पूरा होइस। अइसे चारों मंजिल ला मोर जीवन में पूर्ण करेंव अउ मंजिल, अउ वइसने पूरा और कोनो दाता और भगवान के कृपा से मोरे जइसे दुनिया ल आबाद बनाए रखे और आज मैं जीवन में सुख हंव। और गांव से लगे हे निकुम गांव के ओ नर्स मन आइस अउ एकर अतिक झन लोग लइका हे, एकर पीछे पड़े जाए और परिवार नियोजन में लेगा जाए, त मोर बाई के बात ला मान के मैं ह एती ओती जावंव, तो मैं कथंव, अतेक खर्चा बढ़ाए से कोई मतलब, लेकिन बाई नहीं समझिस, तो दूसरा लइका के इंतजार में लड़का आही तभे कराहूँ करके वो अपन बात ला रखिस, त ओकरे बात ला मान के मैं ह नहीं कराऊँ, भगे रहाऊँ, छिपे रहाऊँ, अउ ओमन खोजे बुलावे, तब होल नहीं आऊँ सामने में। तब मैं कथंव, अब ओकरे सेती मैं हा गाना एक ठो बनाएंव अपन हिसाब से, तेला आप मन के बीच में फिर परिवार नियोजन के परिवार नियोजन अउ के बीच में आप गाना भी एक ठो तैयार करे। हाँ, तो ओला आप मन के बीच में, चलो कोई सुनही या समझही, वो समय तो खैर बंद हो गे, कम हो गे, आदमी ल सब ल ज्ञान मिल गे कि ज़्यादा लइका बढ़ाए से कोई मतलब नहीं है, ऐसे करके मान गे। अउ अब उही बात के गाना ला मैं उही समय नहीं, परिवार नियोजन ओतेक सक्सेस नहीं रहिस हे, तेकर सेती मैं हा गाना ला याद करके रखे हंव कि मैं गाना पेश करत हंव, कैसे ढंग के परिवार मोर लइका मन ह हावे अउ ओकर बीच में का कैसे सोचा जाए करके गाना ला गुन गुन के छोटे से रूप में आप मन के बीच में विकसित करत हंव। मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा, ये छोटे छोटे गा, संग छोटे छोटे गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा। ओती बिहनिया घर ले गयो, जांगर टोरी कमायो, घर में आए चाउर सिराए, घर वाली खिसियावे। होत बिहनिया घर ले गयो, जांगर टोर कमायो, घर में आए चाउर सिरावे, घर वाली खिसियावे। दिन ह बीत जावत हे मोर रोते रोते गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा। बिहा के आए घर में बहुरिया, काम में नहीं रही चेत, सुस्ती आगे कनिहा धल्ली, कैसे चलही पेट। 2 एकड़ ह परिया परत हे, होगे मुड़िया मेट, परिया परले बिगड़ गे संगी, मोरे सिरजे खेत। खेती घलो बेचाही मोर तो बोते बोते गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा, मोर घर के खवैया लइका छोटे छोटे गा। तो ये गाना रचना करे आपने? हैं? ये गाना, हाँ, रचना करे? हाँ। ओकर बाद आप कतेक साल तक कलाकारी के क्षेत्र में, मतलब, हाँ, एकर बाद जब सन 66 में अब घोर वहाँ गांव ले छोड़ के भिलाई शहर नजदीक पड़े मोर गांव में, अब छोड़ के और लोग लइका मोर एक झन बड़े गुड़िया के उस समय रिहिस हे 1 साल के, तो भिलाई क्षेत्र में काम करे के खुले करके बाद में जब वो तो सन 66 के बात है ये गाना हा, लेकिन सब और दूसरा अकाल, खेती बाड़ी और बनी भूती करके लइका लोग ला पालेंव। फिर बाद में मोर दूसरा बच्चा आइस, तब मोर बाई हा बिना बोले कहीं गांव गए रहेंव और परिवार नियोजन लगिस, तिहाँ जाके ऑपरेशन करा लिस और खुदे अपन वो ज्ञान हो गए कि अतका कन हमर लइका बाढ़ गए हे। ओकर सेती मोला उकसावत, बार बार घर में दबाव डालत कि वो खुदे जाके परिवार नियोजन करइस। और फिर मोर लड़का हा रिहिस, तब वो हा कलाकारी ओकर बीच में फिर हमर पंथी नृत्य ला निर्माण करेन और अच्छा पार्टी चलिस एकता के साथ। पार्टी के? हाँ, पार्टी किसान कृषक पंथी पार्टी आल ब्रदर्स के नाम से मुखिया गायक संचालक मोर पुरानिक लाल चेलक जी हरे और ओकर मुख्य सहयोगी मैं भिखारी राम बघेल मैं हरव। और वो हमार मन के जब गाना ला कई बार आकाशवाणी गेन तो पाँच छः बार ला फेल होइस, ओकर बाद स्वर परीक्षा में जाते रहेन। लगन वो समय बरसाती लाल जी रिहिस हे आकाशवाणी में, तो हमर मन के पहली गाना ला रिकॉर्डिंग करिस, तेकर बाद में ओकर रिटायरमेंट। जेन रिकॉर्डिंग करिस हे, दो लाइन में गाहू वो गाना ला। हाँ, हाँ। तो पंथी गीत है? हाँ, पंथी गीत है। दो लाइन सुनाते। हाँ, अच्छा, दो लाइन वो गाना ला सुने रिहिस हे घासीदास के। शुरू शुरू में हमन 14 साल पार्टी चलाएन, तेकर बीच में हम जयंती मनान, त भेदभाव के मात्रा रिहिस हे, आदमी के मंच खाली हो जाए, कुर्सी में बैठैया नहीं रहय, कतको ला आमंत्रित करन त, तब फिर सब समझिस, अउ ओकर त हमन नियमन नहीं आए करके एक ठो बाबा जी के गाना ला याद करके हमर जयंती ल कैसे मनाना है भैया हो, वो ओकर रूपरेखा में एक ठो गाना दू कड़ी के बतावत हूँ। हाँ, छोटे बड़े गले मिल जाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो, बाबा के जयंती मनाबो ग भैया गुरु घासी के जयंती मनाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो। ए छोटे बड़े गले मिल जाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो। माह के दिसंबर अउ तारीख 18 से, तारीख 18 से, तारीख 18 से हो, तारीख 18 से। घासीदास कर खंभा ल गड़ाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो। ए सत्य कर खंभा ल गड़ाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो। मृदंग गौरा मांदर ला गली खोर बजाबो ए, गली खोर बजाबो ए, भूले भटके सोए ला नींद से जगाबो ए, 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 नींद से जगाबो ए। सफेद के झंडा लहराबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो ग भैया गुरु बाबा के जयंती मनाबो। अच्छा, वो दौर में मतलब छुआछूत बहुत ज़्यादा रहिस हे। हाँ। तो कैसन टाइप के फेस करत रहिस हे, कैसन टाइप के दिक्कत परेशानी होवय, ओकर बारे में कुछ बताओ आप। हाँ, समाज ला हम ऐसे ऐसे ओकर पंथी के माध्यम से गाना, एक दोहा पेश करें। सतगुरु सत पारखी, कहे गुरु घासीदास मुख खोल, मानुष तन के जात नहीं, कैसे बुद्धि जर गए तोर, कैसे बुद्धि जर गए तोर। हाड़ मांस चमड़ी के काया, नर नारी दो अंग, ऐसे ही मानुष के काया, काला गोरा रंग, काला गोरा रंग, काला गोरा रंग। ज्ञान भरे हे मानुष तन में, कर लेबे पहिचानी, हंस बराबर पी के रखिहौ, मिले दूध और पानी, मिले दूध और पानी, मिले दूध और पानी। मनुष्य से तो वो चंदन लकड़ी अच्छा है, ओकर एक ठो एला दोहा ला हम सुनात हन। शीतल चंदन निस दिन महके, कितनो लिपट भुजंग, शीतल मानुष कैसे महके, खुद बन रहे भुजंग, खुद बन रहे भुजंग। तो ये सब ऐसे ऐसे शब्द के हम उल्लेख करेन, तेमे हम एक प्रथम साल हम गिरौद सब जाथे करके सुनेन, हमर पार्टी ला अच्छा जोड़ जाड़ के देखे के रूप से होही करके गेन, तो उहाँ ऐसे भी गीत पेश करेन बाबा जी के, जेमे चारों जिला से, गिरौदपुरी धाम में, रायपुर, दुर्ग जिला, बिलासपुर जिला और राजनांदगांव जिला, ये चारों जिला से 4 साल ला गिरौदपुरी धाम में, जे समय अजीत जोगी जी हा मुख्य अतिथि रहिस हे, मुख्यमंत्री रहिस हे, उस समय हम पुरस्कृत होन और 4 साल से हम गिरौदपुरी धाम में प्रथम इनाम प्राप्त करेन, फर्स्ट प्राइज मिलिस। जेला वो जब हम वहाँ नाचे ल गए रहेन देखे के नाम से, तो पेपर में छप गए, तो हमर गाँव वाले एहसास होइस कि हम इहाँ सोचत हन, हमर गाँव के लइका इसने अलवा जलवा गाथे कहिके, आज चारों जिला से फर्स्ट प्राइज हो गए करके, वो मन ला नाम रोशन कर दिस करके बहुत से खुश होइस। तो हम जुड़त गिस, फिर समाज के उद्देश्य ला समझत गिस, तेकर सेती वो आदमी मन नजदीक आए गिस, और ऐसे ऐसे हम पेश करेन गाना, तेमे सुधार, समाज ला ठोस मार जैसे और सुधार के बानी मिलिस, तेकर सेती वो गांव सुधर गे। आज कोई भेदभाव नहीं है। एक साथ हम सल्पाहार में 50 झन के रखबो, तो 100 झन आके इकट्ठा होथे। ऐसे तरह से एक साथ जुल मिल के हम जयंती मनाथन और हमर गांव में बड़ा उत्साह के साथ में जयंती मेला रखथन और आसपास से गांव से, एक छोटे से गांव है, हम तो ज़्यादा हमर समाज के वहाँ आदमी नहीं हन, एक 30 घर के हन सतनामी और सत्य ला मानथन और सत्य के झलक और बाबा जी के पंथी के मतलब होथे, पंथ मने रास्ता, अच्छा रास्ता, अच्छा मार्गदर्शन ला हमला दर्शाना होथे, उही ल पंथी नृत्य कथे। ओकरे सेती हम हा पंथी ला महत्व करेन और देश विदेश तक कई कार्यक्रम देन। ओकर कार्यक्रम के माध्यम से सर्टिफिकेट हर जगह हमला प्राप्त होइस, शासन में भी गेन। हमर मन के गाना हा आकाशवाणी रायपुर में 157 गाना बजिस और रिकॉर्डिंग होइस, तब हमर गांव के मन ला एहसास होइस कि हमरो गांव के लइका मन अच्छा महत्वपूर्ण गाथे। और दूसरा पार्टी ला अगर धोखा से ले आथे, तो हमर गांव जैसे रौनक और मनोरंजन कर नहीं सके करके हमर मन के गाना ला जयंती में रखथे और दूसरा पार्टी बलाए कोशिश में नहीं रहा है। हम 13 कलाकार रहेन बिलासपुर तीजन बाई के साथ में, माधवराव सिंधिया के स्वागत में गेन। तब सात कलाकार तीजन बाई पद्मश्री जी रिहिस हे और 13 कलाकार हमन रहेन। तो ओकर आधा एक वो बहुत बड़े सांस्कृतिक भवन रिहिस हे कलाकार के, वहाँ कम से कम 5000 से ज़्यादा जनसंख्या रहा है। आ जाए ततेक बड़ हाल में हमर मन के कार्यक्रम होइस, त हमरो मन के गाना चले, कुछ टाइम में तीजन बाई के चले। तो भाई वहाँ हम गीत पेश करेन। ओकर बाद हमर पार्टी देख के मलार में फिर वहाँ ले गए, तो वहाँ भी हम मन कार्यक्रम करेन। और फिर वो माधवराव जी हा, सिंधिया जी गए रहिस हे, ओकर स्वागत में हम, अतका बड़ गाँव है वो हा कि अपन गाँव का आदमी गाँव नहीं पहचाने। वो जे समय हम गए रहेन तो बहुत दिन के बात है। और हाँ, अलग ही माहौल बने। अलग माहौल रहिस हे। तो वहाँ मतलब छत्तीसगढ़ से बाहर बाहर कहाँ कहाँ गए हो? हाँ, प्रस्तुति देवा। शासन के तरफ से वो मलार से हम पचमढ़ी गेन, शासन हमला बुलाइस। और वहाँ होटल में रुकेन और वहाँ हमला देखे ल मिलिस पांडव गुफा और सब चीज ला। वहाँ 2 दिन छत्तीसगढ़ के कला महोत्सव होइस वहाँ, वहाँ हमन भाग ले रहे हन और वहाँ एक दिन 2 दिन रुक के हमन ला वहाँ के जतका बड़े बड़े पहाड़ पर्वत, कहाँ पर का गुफा है, पांडव गुफा है, हाँ, ये सब ला देखे ल मिलिस और देख के फिर वहाँ ले वापस आन। ऐसे ऐसे हमन भिलाई क्षेत्र में पूरा सांस्कृतिक यहाँ लोक कला महोत्सव में हर साल भाग देवे और बीएसपी से जुड़े हैं हमर पार्टी हा। और वहाँ पर एक आयोजन करे और ओमे भाग लेवन, तो वहाँ वो स्वर्गीय हो गए होही, अभी पता नहीं है मोला। आए तो वो अच्छा से एक साहब रहिस हे, जब हमन कला महोत्सव में हम एकर कला क्षेत्र में एक देहात के रूप में एक 18 मिनट के कविता पेश करेन। वो कविता के नाम रहिस हे पंचायत के सुझाव, मिलजुल के कमाओ और घर के पैसा ल घर में ही बचाओ, ये बर्बाद मत करो। तो हम ओमे नाटक में 10 कलाकार भाग लेन, त कोई एक तो गंगू तेली हा बड़े किसान बने रहिस और हमर मुख्य कलाकार रहिस हे पुरानिक लाल चेलक जी हा, वो भंगू छोटी किसान रहिस हे और एक झन रखवार रहिस हे, एक सरपंच रहिस हे और दू तीन झन लइका रहिस हे। तो वो नाटक ला हम पेश करेन और नाटक भी करे हन। और वो गांव देहात में दोना होथे, दोना लेगथे, वो महत्व अक्ति के दिन नया हमर नया त्योहार और नया जे हे के नवा साल मनाए जाथे, ओकर महत्व में वो हम कार्यक्रम ला रखे रहेन। 20 मिनट में हमर कार्यक्रम खत्म होइस। ओ समय जनरल एमडी, जनरल मैनेजर नागी रहिस हे, नागी जी हा, तो बहुत महत्वपूर्ण हमन ला इनाम भी मिलिस बीएसपी के तरफ से। जम्मो पार्टी ल मिले, हमीच मन ला नहीं, ऐसे बात नहीं है कि हाँ, तुहीच मन ला मिलिस, जतका पार्टी रहा तेल बराबर, कोई भेदभाव नहीं करे। और वहीं खाना और हम नाश्ता पानी कोई तकलीफ ना रहे, खुद बीएसपी व्यवस्था करे। और कलाकार अगर पानी आ जाए और रुके तो दूसरा दिन ओकर कार्यक्रम नहीं हो, तीसरा दिन रखे, लेकिन कार्यक्रम 4 दिन 5 दिन के छत्तीसगढ़ कला महोत्सव में भाग लेवन। अच्छा, और यहाँ दुर्ग के झांकी प्रदर्शन करन, वहाँ 26 जनवरी, 15 अगस्त में छत्तीसगढ़ के जतका भी फल फूल, भाटा, मिर्चा, टमाटर के एक हार बनावन, दू झन खड़े रहय और ओमे झांकी रहय, बीच में हमर मंडली नाचत रहय और सबो ला सजा के प्रदर्शन करन। तो वो सब महत्व बीएसपी हा देवे हमन ला। अच्छा, कुछ ऐसे चीज में सुंदर तरीका से सजा के कार्यक्रम भी आप मन करत रहे हे? हाँ, ओकर हिसाब से हमन झांकी प्रदर्शन करन। और अभी के दौर पे का कहत हो? आपके समय अलग रहिस हे, अभी के समय चेंज हो गए, हाँ। परिवर्तन के दौर आ गए हे, हाँ। बहुत कुछ नवा चीज आ गए, का कुछ करना है? ये सब सर्टिफिकेट मोला प्राप्त होइस कला क्षेत्र में। और एक ही कला नहीं, थोड़ा बहुत बेरोजगार रहे हों, त मोर महाभारत भी गावत रहे हों अइसने, और संगीत में रामायण वामायण पार्टी में जावंव, आए त कुछ कुछ तर्ज वर्ज फिट कराए, आ यार तोर गला अच्छा है करके, कभी वो क्या बोलते, आल्हा का गवाए, ये कोई सियान मन सुनइया श्रोता अच्छा रहा है। अब तो खैर कलाकार मन अपन आप ला कैसेट वीडियो में बेच डरे हे, तेकर ओकर सेती महत्वपूर्ण ओकर मान नहीं है। और सीखती रहे हूँ बिना गुरु के मैं हा महाभारत सीखत रहे हूँ। उसने समय में मोर एक कला क्षेत्र में मोला मोर किस्मत अच्छा रहिस हे। सन 71 में सब मैं हा पंजीयन कार्ड बनवाए रहे हूँ, त ओकर आधार पे मोला दो बार आरक्षक के नौकरी का आदेश है। ओमे मैं हा मने सब 5 फुट 3.5 इंच आए, ऊंचाई कम होए कारण में दो बेर मैं आरक्षक में फेल होए। तीसरा बार साडा के लिए प्यून के आदेश है, त ओमे मैं हा 8वीं पास नहीं रहे हूँ, ओकर कारण मैं हा नहीं कर पाए हूँ। फिर चौथा चांस में मोला नाप तौल विभाग में श्रम सहायक के पद में चयन होइस। मात्र दुर्ग जिला में एक लेना रहिस हे। ओ समय 14 लड़का इंटरव्यू दिलवाएन, त तीन झन साहब मन रहिस अउ तीनों साहब हा इंटरव्यू लीस, त ओमे 14 हमन आदमी गे रहेन नौकरी के लिए में। वहाँ हमला अपॉइंटमेंट में आदेश करिस, जेला ईमानदारी से नाप तौल विभाग में काम करना है, ओमन जाहू अउ इंटरव्यू दिलवाहू, अपन विभाग में, नाप तौल विभाग में होही करके। त कतको झन वो बोले रहिस कि समय में तुमन ला 50 किलो के बट ला उठाए लगही, फील्ड का काम रही अउ ईमानदारी से करहू अउ अपन क्षेत्र के ईमानदारी प्रोग्रेस करहू, ऐसे करके। तो मैं चल देंव, त मोला चार पांच इंटरव्यू वाले निकले के बाद में चौथा या पांचवा नंबर में मोर इंटरव्यू रहिस हे। त मैं तो खैर बहुत अकन कला क्षेत्र में बोलथे त नकटा ह नाचे त बेसरम ताल मिलाय, त हमन तो निर्लज रहे हन, बात खुल्ला खुल्ला बात चले हे, कोई निडर नहीं रहेन हम, और घूमे फिरे आदमी रहे हन, कई जगह प्रोग्राम दे। त वो कथे, "बाबू, तोर का नाम है?" अब साहब मन बोलिस, हिंदी से बात करिस, त ओतेक तो मैं हिंदी नहीं मालूम रहिस, लेकिन थोड़ा बहुत साहब मन के उत्तर दे बर पूछिस ओमन, "क्यों जी, आपका क्या नाम है?" तो बोला, "सर, मेरा भिखारी राम बघेल नाम है सर।" "क्या काम करते हो?" "अब क्या बताऊं सर।" तो अंतिम में ज्ञापन, विराम के रूप में एक गीत पेश कर रहा हूँ, जो कृषक के नाम है, इसलिए अपन लगाव बाबा जी के उद्देश्य और इस पार्टी का और महत्व और इसी के माध्यम से इस गाना को आप सुनेंगे। अगर गलती हो तो संत समाज मुझे क्षमा करेंगे। और ऐसा ज़्यादा पढ़ा नहीं लिखा हूँ, कभी छत्तीसगढ़ है इसलिए 36 भाषा फिट हो जाता है, मैं क्षमा चाहता हूँ। हाँ, तो मत करौ जी घात, मानव जी बात, गुरु के चोला आहे उधार, करौ सुधार करम के, करौ सुधार करम के, गा मानव करौ सुधार करम के, भैया करौ सुधार करम के, मत करौ जी घात, मानव जी बात, गुरु के चोला आहे उधार, करौ सुधार करम के। रद्दा रेंगे बर पाँव तोरो हवे, मोरो हवे, रद्दा रेंगे बर तोरो हवे, मोरो हवे, मेहनत करे बर हाथ तोरो हवे, मोरो हवे, मेहनत मांगत हे धरती जम के, मेहनत मांगत हे धरती जम के, मत करौ जी घात, मानव जी बात, गुरु के चोला आहे उधार, करौ सुधार करम के। जी, ये काशी मथुरा बरोबर मोर गाँवे हवे, घरे हवे। काशी मथुरा बरोबर मोर गाँवे हवे, घरे हवे। दाई ददा के चरण म गंगा हवे, गंगा हवे। जादा दुरिहा जाहू बड़ा दंगा हवे, दंगा हवे। झन जाहू खोजे बर दुरिहा, झन जाहू खोजे बर दुरिहा। मत करौ जी घात, मानव जी बात, गुरु के चोला आहे उधार, करौ सुधार करम के, संगी करौ सुधार करम के, संगी करौ सुधार करम के, संगी करौ सुधार करम के। अपन ये गीत ला यहीं पर विराम देत हौं और क्षमा करहू, क्षमा करिहौ मोर गलती ला, ऊपर ध्यान मत दू, अपने लइका समझ के क्षमा करिहौ। वर्तमान किसान मन के दुख दर्द ला देखते हुए गाना गाए के प्रयास करेंव और वही गाना ला आप मन के बीच में प्रस्तुत करत हौं। बिल्कुल। हाँ। आँखी कान छट आइस ग भैया, मोरी खेती के धान। आँखी कान छट आइस भैया, मोर खेती के धान। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान। नहीं चिन्हिस भगवान ग संगी, नहीं चिन्हिस भगवान। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान। अषाढ़ महीना पानी हर गा गिरिस जतर कतर, कतको किसान मन देख के रोएन, कतको पाएन बतर। ले दे के सब धान जमाएन, अरे ले दे के सब धान जमाएन, ए पानी बेईमान गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। सावन सत ला छोड़ेन भैया, किसान रहेन उदासी। एको दिन नहीं झड़ी लगाइस, कइसे करतेन ब्यासी। सावन सत ला छोड़िस भैया, किसान रहेन गा उदासी। एको दिन नहीं झड़ी लगाइस, कइसे करतेन ब्यासी। भोजली जवारा सरीख दिखे, भोजली जवारा सरीख दिखिस, खेती के हमर धान। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान। भादो सबके भाग बताइस, नहीं मानेन तिहार गा। गरभवास नहीं होइस धाने, देखेन खेती निहार गा। गरभवास नहीं होइस धाने, देखेन खेत निहार गा। लइका लोग ला धर के भगाएन, लइका लोग ला धर के भगाएन, सबके बचाए बर प्राण गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। कातिक महीना करेन लुवाई, खेती खेती ला जाने गा। कतको खेती में धाने नहीं रिहिस, पैरा लू के लानेन गा। कतको खेत में धाने नहीं रिहिस, पैरा लू के लानेन गा। नदिया के पानी ल संगी, नदिया के पानी ल संगी, चुरवा छिच नहाएन गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। आँखी कान छटिया दिस भैया, हमर खेती के धान गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। हरि के भजन लगाएन, नहीं चिन्हिस भगवान गा। नहीं चिन्हिस भगवान गा, नहीं चिन्हिस भगवान।